अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् वेणुर्मधुरो रेणुर्मधुरः पाणिर्मधुर पादौ मधुरौ नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम्। सर्वांगासन, हालासन, पश्चिमोत्तानासन, తర్వాత పూర్వోత్తానాసన రిలాక్స్ చేసుకోండి. మొదటి సర్వాంగాసన. ततः शङ्खाश्च भैर्यश्च पनवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलोऽभवत्। అనంతరము శంఖములను భేరులను మృదంగములను తప్పెటలను కొమ్ములను కౌరవ సైన్యమున ఒక్కుమ్మడి మ్రోగినవి. ఆ ధ్వని పెద్ద కోలాహలముగా చెలరేగినది.